नमस्कार, डुग्गरनामे थुआढ़ा स्वागत ऐ। खबरें दी तफसीली कन्नै अ'ऊं देवेंद्र सिंह। सुरक्षा दे सख्त बंदोबस्त बिच अज्ज श्रीनगर दे शेरे कश्मीर इंटरनेशनल कन्वेंशन सेंटर यानी एसकेआईसीसी च जी20 टूरिज्म वर्किंग ग्रुप दा सम्मेलन शुरू होई गेआ ऐ। 3 दिनें तगर चलने आह्ले इस सम्मेलन च जी20 सदस्य राष्ट्रें चा 17 ते सद्दे गेदे देशें चा अट्ठें राष्ट्रें समेत कुल 25 देशें दे नुमाइंदे हिस्सा लै करदे न। कश्मीर घाटी च साल 1986 दे मगरा एह् अपनी चाल्ली दा पैह्ला बड्डा अंतर्राष्ट्रीय आयोजन ऐ। इस सम्मेलन दे चलदे श्रीनगर ते एह्दे आस्सै-पास्सै दे इलाके च सुरक्षा गी लेइयै सख्त बंदोबस्त कीते गे न। डल झील च नौसेना दा मार्कोस दस्ता ते सीआरपीएफ दे वाटर विंग दे जुआन तैनात कीते गे न। जी20 सम्मेलन गी दिखदे होई श्रीनगर च थमां लेइयै गासै तगर नजर रक्खी जा करदी ऐ। जमीन थमां लेइयै गासै तगर नजर रक्खी जा करदी ऐ। इस्सै दौरान आईबी थमां लेइयै एलओसी तगर अलर्ट जारी कीता गेआ ऐ। सीमावर्ती जिले कठुआ, सांबा, जम्मू, रजौरी, पुंछ, बारामूला, कुपवाड़ा ते बांदीपुरा च आईबी ते एलओसी पर जुआनें गी हर बेल्लै चकन्ना रौह्ने गी गलाया गेआ। श्रीनगर दे इस च डेलीगेशन दे पुज्जने पर उं'दा जेह्ड़ा शानदार स्वागत जेह्ड़ा कीता गेआ ऐ। इस खबर उप्पर जेह्ड़ा एह् ज्यादा जानकारी लैने साढ़े सैहयोगी अनिल शर्मा हुंदे थमां। अनिल जी, किस चाल्ली कन्नै जेह्ड़ा एह् तुस दिखदे ओ, जेह्ड़ा अज्जै थमां जेह्ड़ा जी20 सम्मेलन दी जेह्ड़ी शुरुआत जेह्ड़ी होई गेई ऐ? दिक्खो, अगर गल्ल करचै कि देवेंद्र जी, एह् जेह्ड़ा शिखर सम्मेलन होआ करदा ऐ कि इक पैह्ली पैह्ल ऐ जेह्ड़ी कश्मीर घाटी च हून होआ करदी ऐ, क्योंकि धारा 370 हटने दे बाद जम्मू कश्मीर दी अस गल्ल करचै ते इक पैह्ला अंतर्राष्ट्रीय सम्मेलन जेह्ड़ा होआ करदा ऐ, जेह्दे कन्नै पाकिस्तान चीन दी अस गल्ल करचै ते पाकिस्तान चीन गी जेह्ड़ी मर्च जेह्ड़ी लग्गी ऐ, जेह्दे चलदे पाकिस्तान चीन इक बड्डी साजिश जेह्ड़ी ऐ रचने दी कोशिश करा करदा ऐ, जेह्दे चलदे घुसपैठ दी कोशिश हो। तुस दिक्खो, 2 रोज पैह्ले बी घुसपैठ दी कोशिश कीती, कल बी तुसें दिक्खेआ कि घुसपैठ दी कोशिश जो ऐ ओह् कीती गेई ही। मगर साढ़े सुरक्षा बलें दी गल्ल करचै ते सुरक्षा बलें उ'नें जेह्ड़ी इस कोशिश गी नाकाम कीता। मगर दूई तरफ दिखचै ते जेह्ड़ा शिखर सम्मेलन ऐ ओह् काफी सफल होआ करदा ऐ, जेह्दे चलदे जम्मू कश्मीर दी अस गल्ल करा करने आं ते आने आह्ले समें गी जेह्ड़ा पर्यटन ऐ जेह्ड़ा उसी बढ़ावा देने आस्तै जेह्ड़ा एह् शिखर सम्मेलन जेह्ड़ा ऐ इत्थै होआ करदा ऐ। क्योंकि जम्मू कश्मीर दी अस गल्ल करचै ते जम्मू कश्मीर दे अंदर इक बड्डे स्तरा उप्पर जेह्ड़ा एह् अंतर्राष्ट्रीय सम्मेलन जेह्ड़ा होआ करदा ऐ, आने आह्ले समें च तुस दिक्खा दे ओ कि देश विदेश थमां प्रतिनिधि इत्थै पुज्जे दे न। ते जेह्दे कन्नै तुस दिक्खो कि केंद्रीय मंत्री अस जी किशन रेड्डी हुंदी गल्ल करचै जां फिर साउथ दे जेह्ड़े एक्टर न, रामाचरण दी अस गल्ल करचै जां फिर होर बी सिंगापुर जां फिर देश विदेश दे जर्मनी, इटली, फ्रांस दी गल्ल करचै जां फिर ओह्दे बाद यूके दी गल्ल करचै, तमाम देश दे प्रतिनिधि जेह्ड़े न कश्मीर घाटी पुज्जे न ते जेह्ड़ा अज्ज भव्य स्वागत जेह्ड़ा असें दिक्खेआ ऐ। और आने आह्ले समें च तुस दिक्खो कि कश्मीर घाटी दे जेह्ड़े लोक न, जेह्ड़ी अवाम न, ओह् काफी खुश नजर आवा करदी ऐ, चाहे ओह् कलाकार न जां फिर जेह्ड़े बिजनेसमैन न, ओह् सारे ओह् इस आयोजन कोला जेह्ड़ा खुश नजर आवा करदे न। ते जेह्ड़ा पाकिस्तान और चीन ऐ, ओह् पूरी तरह इस सम्मेलन कोला अगर अस गल्ल करचै ते ओह् घबराए दा ऐ क्योंकि अस दिक्खा करने आं सीमावर्ती क्षेत्र च तुस दिक्खो कि चाहे ओह् रजौरी पुंछ दी गल्ल करचै जां फिर सांबा कठुआ दी गल्ल करचै ते तुस दिक्खा करने ओ कि छड़ा घुसपैठ दी कोशिश करा करदे न कि कि'यां इस शिखर सम्मेलन गी जेह्ड़ा ऐ ओह् भंग करना ऐ। मगर तुसें कल बी दिक्खेआ कि जेह्ड़ा कटरा च सड़क हादसा होंदा, ओह्दे उप्पर बी जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ आतंकी संगठन लैंदा ऐ। मगर जेह्ड़ा देर शाम होंदे होंदे पुलिस ने इक ऑफिशियली कंफर्मेशन पाई, जेह्दे च जेह्ड़ा चालक हा, ओह् गड्डी चलाने आह्ला, ओह् अनियंत्रण होने कारण जेह्ड़ा ऐ सड़क हादसा पेश आंदा ऐ। ते कुतै ना कुतै जम्मू कश्मीर दी जनता बिच जेह्ड़ा ऐ, ओह् अफवाह फैलाने दी गल्ल कीती जा करदी ऐ। इस तों पैह्लें तुसें दिक्खेआ कि देश विदेश थमां जेह्ड़े इंटरनेशनल कॉल न, 44 थमां जेह्ड़े शुरुआत होंदियां न, उत्थूं ओह् इक कश्मीर घाटी दे लोकें गी इक भ्रम फैलाने दी कोशिश करा करदे हे, जेह्दे च कि उ'नें गुमराह कीता जाए कि एह् शिखर सम्मेलन इत्थै नेईं होना। मगर अज्ज सफल तरीके कन्नै एह् शिखर सम्मेलन होआ करदा ऐ ते सुरक्षा व्यवस्था दी अस गल्ल करचै तां सुरक्षा व्यवस्था दे जेह्ड़े प्रबंध न, ओह् कड़े नजर आवा करदे न। जी अनिल जी, अगर गल्ल करचै टूरिज्म दे स्हाबै कन्नै, तां उत्थै किश जेह्ड़े सांस्कृतिक कार्यक्रम बी जेह्ड़े पेश कीते जाने न इस सम्मेलन दे दौरान। अगर कश्मीर घाटी दी गल्ल करचै, तां उत्थै दे जेह्ड़ा सांस्कृतिक कल्चर ऐ, ओह् दस्सेआ जाग। जम्मू दी गल्ल करचै, तां डोगरा कल्चर बी ओह्दे च दस्सेआ जा करदा ऐ। केड्डी बड्डी तुस इसगी उपलब्धि मनदे ओ? दिक्खो, वैश्विक स्तर पर अस गल्ल करचै ते इक बड़ी बड्डी उपलब्धि ऐ साढ़े जम्मू कश्मीर आस्तै, क्योंकि तुस यूनाइटेड नेशन च दिक्खो ते पाकिस्तान और चीन इ'यै कश्मीर मुद्दा जेह्ड़ा चुकदा हा, मगर हून वैश्विक स्तर पर पता चली गेआ ऐ कि जेह्ड़ा कश्मीर ऐ, ओह् जेह्ड़ा ऐ, जम्मू कश्मीर जेह्ड़ा ऐ, ओह् भारत दा अंग ऐ, अंग हा, अंग रौह्ग। ओह् इक जेह्ड़ा ऐ, अस आखी सकने आं कि पाकिस्तान ते चीन गी इक मूंह पर तमाचा जेह्ड़ा होंदा ना, ओह् साफ तौर पर लब्भेआ ऐ। क्योंकि जम्मू कश्मीर च अस दिक्खने आं कि यूनाइटेड नेशन च हर बार एह् तमाशा रक्खेआ जंदा हा कि जेह्ड़ा कश्मीर ऐ, ओह् साढ़ा हिस्सा ऐ। मगर इस बार जेह्ड़ा ओह् साफ होई गेआ कि जम्मू कश्मीर दी आवाम ने पाकिस्तान गी, चीन गी नकारेआ ऐ। ते जेह्ड़ा तुस दिखदे कि धारा 370 कोला पैह्ले कश्मीर च पत्थरबाजी होंदी ही, बंद दी हड़तालां होंदी ही, मगर अज्ज कोई बी दुकान कश्मीर घाटी च बंद नेईं ऐ। ट्रैफिक एडवाइजरी तुसें दिक्खी कि ट्रैफिक एडवाइजरी जेह्ड़ी ऐ, ओह् जेह्ड़ी डाइवर्ट कीती गेदी ही, मगर ओह्दे बाद बी तुस इस शिखर सम्मेलन गी दिक्खो कि हर इक व्यक्ति, जि'यां तुसें संस्कृति दी गल्ल कीती, कश्मीर दी संस्कृति जेह्ड़ी ऐ ओह् अलग ऐ, जम्मू दी संस्कृति जेह्ड़ी ऐ अलग ऐ, क्योंकि कश्मीरी कल्चर कश्मीर दे मेहमान नवाजी, जम्मू दी अस गल्ल करचै ते डोगरा कल्चर डोगरे दे मेहमान नवाजी, और इ'यै लोक संस्कृति जेह्ड़ी ऐ ओह् कश्मीर घाटी च दोनें इक साथ कट्ठी जेह्ड़ी लब्भियां न। ते तुसें दिक्खेआ कि केंद्र मंत्री होरें गी तिलक लांदे होने जेह्ड़े साढ़े डोगरा कल्चर दी कुड़ियां न, ओह् उत्थै लब्भियां न। कश्मीर दे जेह्ड़े वाजवान ऐ जां कश्मीर दे अस शाल दी गल्ल करने आं, ते इक ओह् तुस दिक्खा करने, साढ़े दर्शकें गी असें ओह् तस्वीरां बी दस्सियां न कि जेह्ड़ा अज्ज कश्मीर घाटी च अंतर्राष्ट्री स्तर पर, वैश्विक स्तर पर इक बड्डी पैह्ल जेह्ड़ी ऐ, ओह् दिक्खने गी लब्भी। जी, शुक्रिया साढ़े कन्नै जुड़ने लेई। साढ़े सैह्योगी अनिल शर्मा होर पूरी जानकारी जेह्ड़ी देआ करदे हे कि जेह्ड़े G20 सम्मेलन ऐ जेह्ड़ा ओह्दा चला करदा ऐ। अज्ज टूरिज्म वर्किंग ग्रुप दी जेह्ड़ा सम्मेलन उत्थै होआ करदा ऐ ते इस दौरान जेह्ड़ा डेलीगेशन उत्थै जेह्ड़े जन नुमाइंदे जेह्ड़े उत्थै दे पुज्जी चुके दे न, बक्ख-बक्ख देशें दे नुमाइंदे जेह्ड़े पुज्जी चुके दे न ते एह् सम्मेलन जेह्ड़ा 3 दिन चलना ऐ। सम्मेलन दे कर्मी अलर्ट दित्ते न। पुंछ च शैह्र थमां लेइयै बन्ने दे इलाके तगर सुरक्षा बलें मोर्चा सांभी लैता ऐ। सुरक्षा बल लगातार गश्त करियै इलाके दे इक-इक हरकत उप्पर नजर रक्खे दे न। कन्नै गै नाके उप्पर गड्डियें दी बी तलाशी लैती जा करदी ऐ। हाँ, ये तो हम सीमावर्ती गांव जो हैं उनको भी टच कर रहे हैं, LRP इसको कहते हैं। हम लॉन्ग रेंज पेट्रोलिंग करते हैं और लोगों में ये एहसास दिलाते हैं कि G20 जो हो रहा है उसके लिए हम कमरबंद तैयार हैं। हमेशा नौजवानों में, लोगों में भी हम ये उत्साह पैदा कर रहे हैं कि ये जो G20 हो रहा है ये हमारे भलाई के लिए हो रहा है और हम फोर्सेस जो CRP है, पुलिस है, आर्मी है, सभी लोग इसके लिए यकमुठ होके लड़ने के लिए भी तैयार हैं और अपना फ़र्ज़ जो है कर्तव्य निभाने के लिए तैयार हैं। ये G20 जो थ्रेट हमारे पास इनपुट्स आ रहे हैं हमारे हाई फॉर्मेशन की तरफ से, तो उसमें यही है कि एक तो माइनॉरिटी गांव हैं जो उनको भी टच कर सकते हैं, एक जो सिक्योरिटी फोर्सेस के कैंप हैं उन पे भी अटैक हो सकता है। जैसे पिछले दिनों भी हमारे आर्मी की गाड़ी पे अटैक हुआ, तो उस चीज़ को देखते हुए हम पूरी तरीके से तैयार हैं कि ऐसी कोई अनटवर्ड्स ना हो। बीजेपी दे प्रदेश सदर रविंदर रैना होरें G20 सम्मेलन गी लेइयै गलाया ऐ जे कश्मीर च होआ करदे इस सम्मेलन दे आयोजन थमां जम्मू कश्मीर दा माली तौर पर विकास होग। जम्मू च इक प्रैस कांफ्रेंस करदे होई रविंदर रैना होरें देशा दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा धन्नवाद करदे होई गलाया जे प्रधानमंत्री होरें श्रीनगर च G20 सम्मेलन दा आयोजन करियै जम्मू कश्मीर दी जनता गी G20 देशें दे नुमाइंदे दे स्वागत करने दा इक मौका दित्ता ऐ। रविंदर रैना होरें गलाया जे पाकिस्तान पिछले 40 ब'रें दौरान कश्मीर च बंब, बंदूक ते आतंकवाद गी ब्हाऽ दित्ती, कन्नै गै कश्मीर गी लेइयै पूरी दुनिया च गलत प्रचार कीता गेआ। ये हम सबका सौभाग्य है कि G20 राष्ट्र समूह के प्रतिनिधियों की एक महत्वपूर्ण बैठक कश्मीर के अंदर हो रही है। हम देश के यशस्वी प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी साहब का हृदय से धन्यवाद करते हैं, जो उन्होंने जम्मू कश्मीर की जनता को एक मौका दिया है कि हम G20 राष्ट्र समूह के प्रतिनिधियों का जम्मू कश्मीर के अंदर स्वागत करें, वेलकम करें। पिछले 40 वर्षों में जम्मू कश्मीर के विरुद्ध बहुत प्रोपेगेंडा पूरी दुनिया में किया गया। पिछले 40 वर्षों में पूरी दुनिया के अंदर एक षड्यंत्र किया गया और जम्मू कश्मीर को बदनाम करने की हर साजिश हुई और झूठे प्रोपेगेंडे किए गए। हर जगह जम्मू कश्मीर को लेकर मनगढ़ंत कहानियां सुनाई गई। एक तरफ तो जम्मू कश्मीर में बम, बंदूक, पिस्तौल और गोलियों का खूनी खेल पाकिस्तान ने यहां खेला और वहीं अंतर्राष्ट्रीय स्तर पर जम्मू कश्मीर को, जम्मू कश्मीर के लोगों को बदनाम करने की साजिशें हुई। साथियों, आज वो सारी साजिशें विफल हो गई, वो सारे षड्यंत्र फेल हो गए, वो सारी चालबाजियां फेल हो गई जो जम्मू कश्मीर के लोगों के खिलाफ लगातार देश दुश्मन ताकतों ने की। कि देशों के कश्मीर आने से जम्मू कश्मीर के अंदर यहां इकोनॉमिक ग्रोथ को मजबूती मिलेगी, वहीं हमारा जो कल्चरल हेरिटेज है उसमें भी मजबूती आएगी और साथ ही साथ जो सस्टेनेबल डेवलपमेंट है इसमें भी वृद्धि होगी, बढ़ोतरी होगी। यह एक बहुत बड़ा इवेंट है। आजादी के बाद यह पहली बार इतना बड़ा आयोजन जिसमें अंतर्राष्ट्रीय स्तर के देश जम्मू कश्मीर में आ रहे हैं और एक बहुत बड़े समिट को लेकर आ रहे हैं। इसका आयोजन अपने आप में बहुत महत्वपूर्ण है, इसके बहुत सिग्निफिकेंसेस हैं। हम उम्मीद करते हैं G20 देशों की इस मीटिंग के बाद जम्मू कश्मीर एक नए युग की ओर आगे बढ़ेगा। जम्मू कश्मीर खुशहाली, प्यार, मोहब्बत, विकास, आपसी भाईचारे को लेकर आगे बढ़ेगा। पिछले 40 वर्षों में जम्मू कश्मीर के विरुद्ध बहुत प्रोपेगेंडा। कश्मीर च G20 सम्मेलन गी लेइयै शिवसेना डोगरा फ्रंट पासेआ जम्मू च ढोल बजाइयै जश्न मनाया गेआ। इस दौरान विरोधी दलें दे नेताएं दे बयान गी लेइयै शिवसेना डोगरा फ्रंट दे प्रधान अशोक गुप्ता होरें गलाया जे G20 सम्मेलन करी जम्मू कश्मीर च पर्यटन दे कन्नै-कन्नै विकास दा नमां दौर शुरू होग। पूरी दुनिया दे कारोबारी प्रदेश च निवेश करङन ते जम्मू कश्मीर औने आह्ले समें च विकास दे नमें दौर गी छूह्ग। लेकिन पाकिस्तान दे कन्नै-कन्नै विरोधी दलें गी एह् सम्मेलन पसंद नेईं आवा करदा ऐ। स्पष्ट है कि G20 के माध्यम से पूरे वर्ल्ड की जीडीपी, 85% जीडीपी को प्रतिनिधित्व करने वाले लोग कश्मीर के अंदर आ रहे हैं और किस तरह से टूरिज्म बढ़े जम्मू का, कश्मीर का, ज़्यादा से ज़्यादा टूरिस्ट आए, उसके विषय के अंदर विचार होगा। लेकिन अपोजिशन कह रही है वो तो छोटे छोटे अधिकारी आ रहे हैं। अरे, छोटे अधिकारी जो कागज़ पर लिखते हैं वही आकर के फ्रेम होता है और उसी का हल निकलता है। बुर्ज खलीफा बनाने वाला जो कंपनी, वो वहाँ आकर के मॉल बनाने का प्रयास कर रही है। पत्थरबाज खत्म हो गए, जो फाइनेंस करने वाले खत्म हो गए, हुर्रियत का नामो निशान नहीं रहा, लेकिन पाकिस्तान फिर साजिश करने का प्रयास कर रहा है। गुलमर्ग के अंदर एक ड्राइवर पकड़ा गया जिसने सारा नक्शा पेश करा है। पाकिस्तान घर के अंदर दाने नहीं, अम्मा चली बुनाने, लेकिन फिर भी बाज आने का प्रयास नहीं कर रहा। पाकिस्तान करे तो कोई मुश्किल नहीं है, लेकिन पाकिस्तान के नक्शे कदम के ऊपर ये हिंदुस्तान के नेता भी चालू हो गए हैं। ये कहते हैं उनसे क्या होगा अगर छोटे अधिकारी आ रहे हैं। पहले कभी आए? पहले ऐसा वातावरण बना? ये मोदी जी के माध्यम से बना। पैंथर्स पार्टी दे नेता ते साबका मंत्री हर्षदेव सिंह होरें गी पुलस ने उस बेल्लै हिरासत च लेई लैता जिसलै पैंथर्स नेता उधमपुर पुलिस स्टेशन दे बाहर कारकुनें कन्नै धरने उप्पर बैठे दे हे। अर्शदीप सिंह होरें इस दौरान गलाया जे उधमपुर च पुलस बीजेपी दे इशारे पर कम्म करा करदी ऐ ते शरीफ लोकें गी परेशान करने च कोई कोर कसर नेईं छुड़ा करदी ऐ। इस दौरान अर्शदीप सिंह होरें पुलस उप्पर केई इल्जाम लाए। केह् किश गलाया, आओ दिखचै। जो पुलिस की गुंडागर्दी है ना उधमपुर के अंदर, वो ख़त्म होनी चाहिए। यहाँ जो शरीफ आदमी है, उसको तंग किया जाता है, उसको प्रताड़ित किया जाता है। गुंडे मवालियों को पूरी शह दी जा रही है। जो कमाऊ पुत्र हैं, उनको पूरी शह है, जो मर्जी वो कर लें। और भारतीय जनता पार्टी की जो है, जिस तरीके से ये लोग उनके कहने के ऊपर काम कर रहे हैं ना, भारतीय जनता पार्टी आपको बचा नहीं पाएगी। हमारे प्रकोप से मैं ये कहना चाहता हूँ, मैं ना गलत करता हूँ, ना गलत बर्दाश्त करता हूँ, और गलत करने वालों को सज़ा दिलवाने के लिए मैं किसी भी हद तक जा सकता हूँ। ये इन लोगों को समझना होगा जो नए नए अभी आए हैं ना। बीजेपी के पिट्ठू बनकर बात नहीं बनेगी भाई साहब। कानून, rule of law has got to prevail here. You must understand this. सब पुलिस वालों को ये समझना होगा। और बेगुनाहों को आप जब मर्जी पकड़ के कान से ले जाएं, जो मर्जी उनके साथ सलूक कर दें। यहाँ चोरियां हो रही हैं, उनको पूछने वाला कोई नहीं है। कत्ल कितने हो गए हैं उधमपुर में, कोई पकड़ने वाला नहीं है। एक नौजवान ने एक पोस्ट डाली शराबियों की, उसको रोजाना यहाँ से कोई साहिल सिंह नाम का है, अफसर है पुलिस का, इंस्पेक्टर है कि क्या है वो, वो रोज फोन करता है। उसकी बहन की शादी थी, उसने कहा, "शादी छोड़ बहन की, तू थाने में हाजिर हो।" उसने कहा, "मेरा गुनाह क्या है?" उसने कहा, "तूने एक किसी शराब पीते हुए आदमी की पोस्ट जो है वो सोशल मीडिया के ऊपर चढ़ाई है।" कठुए च बिजली दे कीते जा करदे कट गी लेइयै राष्ट्री जनता दल दे कारकुनै ग्रां मेहताबपुर दे लोकें कन्नै रली मिलियै प्रदर्शन कीता। प्रदर्शन करा करदे इ'नें लोकें दा आरोप हा जे पीडीडी ने बिजली दा कराया ते बधाई दित्ता, लेकिन बिजली दे नांऽ पर उ'नेंगी छड़े कट गै दित्ते जा करदे न। इ'नें लोकें बिजली मैह्कमे गी ग्रां च तौले बिजली स्हेई ढंगै कन्नै देने दी मंग कीती ऐ। सर, एह् प्रोटेस्ट कीता ऐ इक इस करियै कि बिजली दी प्रॉब्लम ऐ, बिजली दा कारण कट ऐ, लगातार 3-3 घैंटे कट ऐ जी। ते ओह्दी बजह नै एह् होंदा जे शामीं लै कट आंदा ऐ 10 बजे, 7 टू 10 बजे कट ऐ, ना रोटी खाने दा टाइम होंदा ना उसलै, ते बच्चें पढ़ना, की पढ़ना दस्सो। रात 10 बजे बत्ती गेई ऐ, सवेरे 3:30 बजे आई ऐ बत्ती, कोई सुत्ता नेईं, कोई कुछ नेईं करना भाई। इस करियै असें प्रशासन गी जगाना चाह्न्ने आं, मेरा कट ही थोह्ड़ा, कट जरूर ऐ, ठीक ऐ, अस मनदे आं, कट करो, लेकिन कोई तरीका करो, एह्दा मैनेज करो। आर.एस. पुरा च बने दे सीआईडी दफ्तरा दे नेड़ै खाल्ली जमीना पर अज्ज चानचक्क अग्ग लग्गी गेई। एह् अग्ग दिखदे गै दिखदे भड़की गेई ते एह्दे कन्नै उत्थै किश बूह्टे बी इसने अपनी चपेट च लेई लैते। इस घटना च अजें के कोई जानी नुकसान ते नेईं होआ, लेकिन पार्क कीती गेदियें किश गड्डियें गी अग्गी ने अपनी चपेट च लेई लैता। खबर थ्होने पर फायर ब्रिगेड दे टीम बी मौके पर पुज्जी ते उ'नें इस अग्गी उप्पर काबू पाया। आर.एस. पुरा दे करसानें मैह्कमा सिंचाई गी नैह्‌र च पूरी चाल्ली कन्नै पानी छुड़ने गी गलाया ऐ। करसानें दे मताबक मजूदा समें च नैह्‌र च जिन्ना पानी छुड़ेआ गेआ ऐ, ओह् घट्ट ऐ, जिस करी उं'दे खेतरें तगर पानी स्हेई चाल्ली कन्नै नेईं पुज्जी पा करदा ऐ। पानी नेईं थ्होने करी मुंजी दी परूली बी नेईं लेट होआ करदी ऐ। करसानें मुतलका मैह्कमे गी तौले नैह्‌रें च पानी पूरी चाल्ली कन्नै देने दी मंग कीती ऐ, तां जे ओह् अपनियें फसलें गी पानी देई सकन। सर, ਅਸੀਂ सलामा चक्क दे रहने वाले आं। इस वक्त सर, ਜਿਹੜਾ ਨਹਿਰ ਦਾ ਪਾਣੀ ਹੈ, ਬਿਲਕੁਲ ਹੀ ਨਾ ਦੇ ਬਰਾਬਰ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ। ਕੋਟਲੀ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਤੇ ਪਿੰਡੀ ਤੱਕ ਇਹ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਨਹਿਰ ਹੈ ਸਰ, ਇਹਦੇ ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ 50-60 ਗ੍ਰਾਂ ਆ ਜਿਹੜੇ ਲੱਗਦੇ ਨੇ ਇਸ ਨੂੰ। ਔਰ ਇਸ ਟਾਈਮ ਜਿਹੜੀ ਹੈ ਸਾਡੀ ਪਨੀਰੀ ਦੀ, ਜਿਹੜੀ ਰਾਹੀ ਦੀ, ਅਸੀਂ ਉਹਨੂੰ ਪਾਣੀ ਦੀ ਸਖਤ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਤੇ ਔਰ ਨਹਿਰ ਦੇ ਪਾਣੀ ਨਾਲ ਸਾਡਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਚੱਲਦਾ ਪਿਆ। ਔਰ ਡੰਗਰਾਂ ਵਾਸਤੇ ਪੱਠੇ ਸ਼ੱਠੇ ਲਾਏ ਦੇ ਨੇ ਔਰ ਮਾੜਾ ਮੋਟਾ ਕਿਸੇ ਨੇ ਕੁਝ ਲਗਾਏ ਦਾ। ਇਸ ਵਕਤ ਪਾਣੀ ਦੀ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ। हुनै दे डुग्गरनामे च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।